सुत हनुमान की जय। रामलला की जय। राम जन्मभूमि की जय। अयोध्या पावन धाम की जय। सरयू मैया की जय। सत्य सनातन धर्म की जय। नवरात्रि मैया की जय। बोलो सांचे दरबार की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारण गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथं। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस जो ध्याय फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जहाँ घंटियों की सरगम है, वहाँ वंदना की वाणी। महानदी की लहर लहर में हँसती कविता कल्याणी। अमर सभ्यता सोई है उस महानदी की घाट में। मेरे पावन जन्मों का पूर्ण उदय इस माटी में। कण कण आतुर हो जाता है लेने जिसका पावन नाम। अखिल लोक की शांति प्रदायक है राजीव लोचन, तुम्हें प्रणाम। बोलो राजीव लोचन भगवान की, पावन धराधाम हाट पुंगेरा की जय। जय श्री राम। जोर से बोलो, जय जय श्री राम। हर हर, हर हर, घर घर। हाँ, जोर से बोलो कर, वो मन काबर भाग कर बैठे हैं? वो मन हो, एकर मन से झगड़ा हो गया, तुमन हो। हाँ, अलग बैठे तेकर सेती कहात रहे मैं। तोर पाँव परत हूँ मौसी, एकर आ जा ले, प्लीज। तीर में आ जा ना, दूरिहा मत बैठ। अतका सुंदर बढ़िया मन सजे हाट पुंगेरा के पावन माटी ला प्रणाम हे। रामचरित मानस के सुनैया पावन धरा धाम हाट पुंगेरा, जहाँ भव्य मानस गान के आयोजन करे गए हे, भगवान राम के विशेष कृपा हम सब ला प्राप्त होय हे। अतका सावन महीना आगे तभो तुमन अतेक बड़े आयोजन करे हो, सियावर रामचंद्र की। सावन से कोई कम नहीं लागत हे। लागत का? कधरी चद्दर ल ओढ़ के सूते ल लागत हे। ऐसे बढ़िया आयोजन करे हो, आप सबके प्रणाम, पौरी में प्रणाम हे आयोजन परिवार के। गुरतुर भाखा में बोलत आदरणीय संचालक गुरुदेव जी के श्री चरणारविंद में और हमारे आदरणीय भैया, हमारा आवाज ला आप तक पहुंचाने वाला माइक ऑपरेटर भाई, साउंड सर्विस के समस्त कर्मचारी मन ला प्रणाम हे। रामचरित मानस के पावन कथा में बैठे निर्णायक महोदय जी मन ला, नीर क्षीर विवेकी बुद्धिमान समस्त निर्णायक गुरुदेव जी मन के श्री चरणारविंद में एवं यहाँ के आयोजक परिवार के श्री चरणारविंद में राजीव लोचन मानस परिवार के ओर से प्रणाम हे। और रामचरित मानस के जिन प्रसंग हे, दोहा क्रमांक 91, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। भगवान भूत भावन भोलेनाथ भगवान शंकर के बिहाव होय बर जात हे। इही वो धरम ले धरम हे वो, आओ मोरे दाई, फेर धरम नइ तो पाबे वो। लागत रेहे छूटे डारे वो, आओ मोरे दाई, तीनों तिल के जीते डारे वो। भगवान भोले बाबा जब ले माता सती प्राण ला छोड़ के गे हे, तब ले भोले भोले बाबा भगवान के भजन गाथे, राम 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 राम। भजन गाते भी कैलाश पर्वत में, कभी मंदराचल पहाड़ में चल दे, कभी भोले बाबा तीनों लोक 14 भुवन, कहीं जंगल में बइठ के भगवान के भजन गाय। धीरे धीरे समय बीतत गिस, बीतत गिस, बीतत गिस, ओ समय बीतत पता नइ चले आदमी के। कई झन आदमी कथे, "मैं 50 साल के हो गेंव रे, पता चलबे नइ करिस मोला।" दाढ़ी पाके, मेछा पाके, पता नइ चलिस तोला। कहने के तात्पर्य हे, समय कब बीतथे पता नइ चले। माता सती जब ले प्राण छोड़ के गे हे, भगवान शंकर माता सती के वियोग में जंगल झाड़ी, पहाड़ पर्वत, नंदिया नरवा, झाड़ झरोखा किंजरत हे। अउ ए डहार ताड़कासुर के अत्याचार बढ़ गे। ताड़कासुर जेन अत्याचारी पापाचारी होथे, वो मौका के इंतजार करथे आदमी। जे संसार में सबसे ज्यादा जो दुष्कर्मी होथे, दुराचार करने वाला होथे, वो मौका के तलाश करत रहिथे। अउ तो मौका के तलाश करत रहिस कोन ह? पापी मन, राक्षस मन। भगवान शंकर के जब ब्रह्मा जी महाराज जब वरदान मांगिस, तो तारकासुर किहिस, "महाराज, मैं अमर हो जाऊं।" भगवान ब्रह्मा जी महाराज किहिस, "बेटा, दुनिया में कोनो अमर नइ हे रे, ते कइसे अमर होबे रे तारकासुर?" भगवान शंकर बइहा बरोबर किंजरत हे, अइसे वरदान मांग ले, भगवान शंकर के जेन पुत्र होही, तेकरे हाथ में मरहूं कहिथे, काबर बिहाव करे कोई मने नइ हो। शंकर भगवान ला लागथे बिहाव कर भी नइ करे। अउ जेन बिहाव नइ करही, ओकर तो बेटा होबे नइ करे, तेकर सेती ते मरबे नइ करस किहिस तारकासुर। तारकासुर कथे, "एक नंबर बात बोले महाराज ते। इही पहिली बता रहते, तक बेले चकचक नइ होय रहतिस। त मैं तोला बताहूं, वरदान मंगइया, तोला सोचना चाहिए वो सब चीज ला, है नहीं? पूजा करइया थोड़े बताही। कभी कभार एक घांव बता दिस पंडित महाराज ह, एक लोटा जल सब समस्या खत्म, तो रोज थोड़े बतात रही, तो ठेका थोड़े ले, बोलो सिया वाला। बोला, तोला अमल करना हे, जिंदगी में काय करना हे? शास्त्र में लिख दे बात हे, वो शास्त्र के बात ला तोला अमल करना हे। शास्त्र थोड़े बताय ला ही तोर घर में काय करबे तेला। लेकिन आदमी आजकल शास्त्र सम्मत जिंदगी नइ जियत। याद रखना, कथा कभी अच्छा जिंदगी जिए के लिए कथा नहीं सुनना चाहिए आदमी ला। आदमी ला ज्यादा धन पाए बर कथा नहीं सुनना चाहिए आदमी ला। कथा ज्यादा सुख पाए बर नहीं सुनना चाहिए। कथा काबर सुनना चाहिए आदमी ला? कथा ला तो मोक्ष पाए बर सुनना चाहिए, याद रखना। कथा धन देही तोला, धन कतका बेर ले रही, ज्यादा बेर ले नहीं। आओ यात्रा करबो में, पर पहली एक प्यारा सा भजन बोलो, सियावर रामचंद्र की जय। बोलो हनुमान जी महाराज की जय। दुख ला नइ मैं हा मिटाए। संजीवन बूटी ला लाए हनुमान, संजीवन बूटी ला लाए हनुमान, मोरे लखन भैया के बचाए रे प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए रे प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए रे प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए रे प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए रे प्राण। बोलो हनुमान जी महाराज की जय। जय जय श्री राम। एकदम सुस्त लागत हे, सुरी देने तेकर सेती। हाँ, कइसे करबे? काबर दू झन गोठियात जात रहिस, सुने पहिली दिन के ठिकाना नइ परे बहिनी हमर। अंतिम के दिन बने लागथे। ओकर गाड़ी में खड़े रहे त दू झन दाई मन धनिया बोहिक जात रहिस, ते मन गोठियात, मैं कथों बने कथस बहिनी, आज के जतका मंडली सब पंचर मंडली हे, क्यों? बोलो शंकर भगवान की। आओ। राम कथा के मंच में देखबे, पूरा छेट्टा छेट्टा। इहाँ शिव पुराण सुने बर बालोद जा सकथे हो। हाँ, उहाँ चपकाए बर जा सकथे हो, लेकिन गांव रामायण होथे सुने बर। कई झन ला देखबे, बोलेरो किराया करके जाही 3000, अउ गांव रामायण होथे, तेकर सुनइया नहीं मिला। बोलो सिया, आयोजक समिति कितना मशक्कत करे के बाद राम कथा के आयोजन होथे। मैं नहीं कहाथों, हमन ला सुन कहिके। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देख देख, रामायण के मंच में बैठबे तो तोरे गांव के उत्साह हे। कितना आयोजन समिति कितना प्रयास करथे, तब कई झन कथे सियान बनथे, ते मन पैसा खाथे, तब आगू आगू रथे भाई। तुहर गांव बात नहीं करत हों, हर गांव के बात हे। जेन आदमी धर्म में जुड़थे ना, वो आदमी पर का का लांछन नहीं लगे, वो भगवान ही जानथे भाई। बोलो सियावर रामचंद्र की। तुहर गांव नहीं कहात हों। बहुत आदमी ऐसे ऐसे बात बोलथे नहीं, तो ओकर मुंह देखन नहीं भाई। चंदा मांगे बर जाबे नहीं, हमन करवाथन रामायण त जानत हो दादा, तोर पांव परत हों। बोलो सियावर राम। पउर साल चंदा मांगे बर गे, 20-15 एकड़ जमीन वाला घर गे। हाँ, डोकरा बाबा बैठे रहे, तीन झन बेटा नौकरी में, 80-80 हजार तनखा मिलथे। बाबा चंदा मांगे बर आए, मुंह टेड़गा कर दिस, फेर आगे चंदा मांगे बर। हाँ, लटपट बंगाली में लेगिस अपन हाथ ला, 10 रुपया निकाल के दिस, ए 10 रुपया। अब मोला पूछथे, "कौन सा कार्यक्रम लानत हो गजानन?" ये दादा रे, तोर पांव परत हों बाबा। 10 रुपया देथे, अब पूछथे, "कौन सा कार्यक्रम ला रहे हो?" तो मोर दिमाग खराब होगे, त केहेंव, "10 रुपया में तो पर मोला से लान दे।" सोच ना भाई, 10 रुपया आदमी पैसा देथे, वो आए पूछथे, जानी मानी बहुत बड़े पैसा देथे। मैं नहीं कहा 10 रुपया दान नहीं है, ओकर दमान लान दे, खड़े खड़े 3000 के खर्चा करही ओहा। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे दिही तो जियान पर दिही। तुमन ला नहीं कहा, तुमन ला काबर बोलहूं दादा, भरोसी इतना बड़ा आयोजन करात हो। कई गांव देखबे ते, याद रखबे, जेन धर्म में अपन जीवन ला लगाथे, हाँ, कथा मोक्ष देने वाला है। भागवत की कथा में आप सुने हो, धुनकारी के लिए गोकर्ण जी महाराज श्राद्ध करिस कथे, कहाँ? गया जी में। अउ गया जी में श्राद्ध करथे ते तर जथे से लिखा है ये जगह। लेकिन गया जी में श्राद्ध करे के बाद भी धुनकारी नहीं तरिस दाई। भागवत के कथा में गया जी में श्राद्ध करिस कथे धुनकारी के नाम से। तुमन सुने हो, मैं लबारी मारत हूँ ते मंच ले उतर के बोल लूँ, बोलो सियावर रामचंद्र की। धुनकारी के कथा, धुनकारी के नाम से श्राद्ध करिस कथे गया जी में, लेकिन धुनकारी नहीं तरिस कथे। गोकर्ण जी महाराज जब लौट के आइस ना, तो धुनकारी जी महाराज फिर जो गोकर्ण जी महाराज के तीर में प्रेत के योनि में गिस कथे, वो जाग ला उतारिस कथे, ओला डरोइस कथे। गोकर्ण जी महाराज कथे, "कौन है?" जब मंत्र मार के भारी जब फेंकिस कथे पानी, धुनकारी आगू भूत के रूप में खड़ा होइस कथे। धुनकारी पूछिस, "ते कोन आ?" धुनकारी कथे, "मैं तोर भाई हूँ भैया।" अरे धुनकारी, तोर नाम से गया जी श्राद्ध करेंव तभो तोर मोक्ष नहीं मिलिस रे धुनकारी। धुनकारी कहे, "भैया, का पाप करे हों कि गया जी श्राद्ध करे तभो मोर मोक्ष मिलने वाला नहीं है?" त कइसे मोक्ष मिलही रे धुनकारी तोला? धुनकारी कथे, "ते अतेक जान ज्ञानी हस महाराज, तोला बताए का जरूरत है भैया, अइसे कुछ काम कर जेकर से मोला मोक्ष मिल जाए भैया।" तेकर सेती गौकरण जी महाराज 7 दिन के भागवत के कथा के आयोजन करिस कि भाई। वो 7 दिन के कथा सुने के बाद गौकरण जी महाराज जब कथा सुनाइस त धुनकारी ला, त धुनकारी मोक्ष मिल गे कि बोलो सियावर रामचंद्र की। कथा सुने के बाद आदमी मोक्ष मिल जाथे। आओ, आजकल कथा नहीं सुने आदमी। इति अउ इति आ जान कहा तो नहीं हो। मंडली के नाम रे। 2 साल हुआ रहे। मंडली के वैसे नाम। समय में बैठे रहे, 2 साल भाग गए। फिर सब इति तेति चलते, बोलो सियावर रामचंद्र। आज फिर भगवान की कृपा हो, याद रखना, कभी इंसान ला दान करना चाहिए। दान करे करो जितना भी हो सके। मैं नहीं कहा था, मन ऊपर 50-50 नहीं कमा कीजिए। आयोजन समिति दान कर, याद रखे। चिड़िया चोंच भर ले गई और घटे ना नदी का नीर। दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाए। मान बढ़े, महिमा बढ़े, और महिमा लिखा न जाए। जेन आदमी दान करथे, ओकर मान सम्मान बढ़थे। आज के डेट में एक गांव में गे रहेंव आयोजन, परिवार बहुत दुखी रहय, बड़े बड़े मंडली के रहिस, लेकिन लिस्ट लान के मोला देखइस तो केवल 20,000 के रहिस, मात्र 20,000। गांव भर के दान करे रहिस, कोई 20, कोई 30, कोई 50, कोई 100। वो बेचारा के आंखी डहर ले आंसू गिर गे। बड़े बड़े करोड़पति भाई साहब, लेकिन दान देने वाला कोई नहीं है। एकर सेती हमन जेन भी मंच में जाथन, कभी कभी बोले के प्रयास करथन कि आदमी के जीवन में जागरूकता आ जाए। और हमारा भारत देश में धर्म के, संस्कृति के, हमर हिंदू धर्म के जेन आज विरोधाभास चलत हे, वो आदमी के जीवन से मिट जाए। राम कथा के आयोजन आप बहुत भाव के साथ करे हो। एक बार आयोजन परिवार के लिए जोरदार ताली बजाओ तुम्हारा। काबर आयोजन बहुत मेहनत के बाद ऐसे आयोजन होथे। मंडली वाला मन तो 1 घंटा बोले के बाद अपन घर चल देथे, लेकिन आयोजन परिवार के जेन सदस्य होथे, वो कितना मेहनत करथे, वो लोग भी मन जाने। मैं प्रणाम करथों ऐसे आयोजन परिवार ला। आओ, भगवान शंकर भोले बाबा के बिहाव के कथा, श्रद्धा विश्वास। जब तक हमर जीवन में श्रद्धा विश्वास के प्रादुर्भाव नहीं होही, तब तक हमला भगवान के कथा मिलने वाला नहीं है दाई। जीवन में श्रद्धा रखो, विश्वास रखो, और जेकर जीवन में श्रद्धा विश्वास के प्रति श्रद्धा विश्वास है, ओकरे जीवन में भगवान के कथा समझ में आथे। एकर सेती याज्ञवल्क्य महाराज ला, भरद्वाज जी महाराज ला याज्ञवल्क्य महाराज सबसे पहली माता सती के प्राण त्यागे के कथा, ओकर बाद भगवान शंकर और माता पार्वती के कथा सुनात हे। हाथ जोड़ के बैठे याज्ञवल्क्य महाराज के सामने भरद्वाज जी महाराज हे। भरद्वाज बहुत सुंदर कहे, भगवान, महात्मा जी मोला ऐसे कथा सुनाओ जेकर से मोर जीवन से राग द्वेष दूर हो जाए महाराज। तो भगवान शंकर के माता पार्वती के जेन जन्म लीस, सती मरन हरि सन बर मांगा, जनम जनम पद शिव अनुरागा। तेई कारण हिम गृह जाई, जनमी पार्वती तन पाई। माता सती जब प्राण ल त्यागिस, भगवान शंकर ल कहे, भोले बाबा तोर बात ल नहीं माने, तेकर सेती मोर बाप मोर सब अपमान कर दिस। दाई मन मइके में सबके अपमान सही सकथे, लेकिन पति का अपमान नहीं सही सकथे। हमर घर गुड्डू बाबा कहींच नहीं किहिस बहिनी, हमर भाई, हमर भाई ओकर पापा काला ल धर लिस, मोर रहे के मन नहीं लागे। कतका दुखी हो जाथे रे पता। हाँ, हमर भाई, हमर हस्बैंड के काला ल धरइया कोन होथे बहिनी? कतका मोटरा ल धरथे, घर रेंगे ल धर लेथे, नहीं रहने कर घर में। याद रखना, पति के अपमान ला कोई बहिनी नहीं सही सके दाई। संसार में सब अपमान सहि जाही, लेकिन पति के अपमान बिल्कुल नहीं सहि सके। माता सती कहे, महाराज पिताजी, मोर अपमान करे तो करे, लेकिन मोर भोले बाबा के अपमान कर देते हैं। अउ सती माता जब दक्ष के घर में जनम लिस तो सती माता कहे रहिस, दक्ष जी, तोर घर में एके शर्त म जनम लूहूं, एके शर्त म तोर बेटी बनहूं मैं हा। शर्त का हे? शर्त किहिस माता सती, जब जब तैं मोर अपमान करबे, मोर अपमान कहित करबे, सहि जाहूं पिताजी, लेकिन अगर मोर पति के अपमान करबे, मोर होने वाला पति के, तो वो दिन तैं मोर जियत नहीं पाहेस, किहिस माता सती ह। तेकर सेती माता सती के अपमान करिस दक्ष ह, अउ दक्ष माता सती के अपमान करिस, तो माता सती तो सहि गे, लेकिन भगवान शंकर के अपमान ल नहीं सहि सकिस। तो माता सती दक्ष के घर में अब यज्ञ में प्राण के आहुति दे दिस दाई हो। मरते समय नारायण ल कहे, भगवान, मोला कुछ नहीं चाहिए, जब भी मैं जनम लूं तो केवल तोर अर्धांगिनी बनों भोले बाबा। अउ भोले बाबा भगवान नारायण, जगदाधार घट घट में वास करने वाला भगवान नारायण आशीर्वाद दे, सती, मोर आशीर्वाद हे, तैं जनम धरबे अउ जहां भी जनम धरबे भगवान शंकर के अर्धांगिनी बनबे। आओ भगवान शंकर की कथा की ओर चलन भैया हो। एक बार भगवान भोले बाबा के लिए जोरदार जयकारा करन। बोलो शंकर भगवान की। हर हर, हर हर। एक लोटा जल। बोलो नो, सब समस्या खाल निकाती, इच्छा चढ़ाए जाता। तहूँ चढ़ाए का ना गुड्डू पापा, बेल पत्ता ल खाबे जी, मोर पेट पीरा माढ़िसे। कतका मस्त का थोड़े बात। बोलो सियावर रामचंद्र की। तो भगवान शंकर भोले बाबा ला सप्त ऋषि मन, सब देवता मन जाके भगवान राम मनाइस, कथे भोले बाबा बिहाव कर ले। सब देवता मन के बात ला नहीं मानिस, लेकिन राम के बात ला मानिस भगवान शंकर ह। शंकर भगवान कहे, परमात्मा प्रभु जी आपकी इच्छा है तो मैं बिहाव करे बर तैयार हूँ भगवान। अब भगवान शंकर बिहाव करे बर तैयार हे, सब देवता मन तैयार हे, सप्त ऋषि मन जाके बढ़िया सुंदर हिमांचल जी महाराज ला बताए हे, हिमांचल जी, तोर बेटी के बिहाव करे बर भगवान शंकर तैयार हे महाराज। माता पार्वती का नाम हे अपर्णा, बोलो अपर्णा मैया की। हाँ, तोर बेटी अपर्णा लान ले महाराज, जंगल में तपस्या करत हे। अउ तपस्या करत हे, लान ले, भगवान शंकर तैयार हो गे। सप्त ऋषि मन माता पार्वती के परीक्षा ले बर गे रिहिस। पार्वती पूछथे, काकर बर परीक्षा कर ले, काकर बर तपस्या करत हस पार्वती? पार्वती कथे, मैं भगवान शंकर ला पाए बर तपस्या करत महाराज। त पार्वती कथे, जेकर बर तैं तपस्या करत हस, तेकर घर में एक ठन कुरिया नहीं हे, तेकर बर बिहाव करबे वो? हाँ। माता पार्वती कथे, नहीं महाराज, चाहे ओकर घर में कुरिया रहय त मत रहय, चाहे ओकर घर में रहे बर जगह रहय त मत रहय, लेकिन मैं तो संकल्प कर चुके हूँ। मोर गुरु जी नारद जी महाराज बताए, माता पार्वती गुरु कोन हे? नारद। बोलो नारद जी महाराज की। माता पार्वती के गुरु नारद जी महाराज। नारद जी महाराज कहे रिहिस हे, कोन ला? माता पार्वती के बारे में। एकर जेन पति होही, नगन अमंगल भेष, अस स्वामी यहि मिलही, परिहस्त असि रेख। बोलो सियावर रामचंद्र की। माता पार्वती समझ गे, नारद जी महाराज मोर गुरु कहाथे, ते भगवान शंकर के डहार इशारा करत हे। अउ समझने वाला के लिए इशारा काफी हे। अउ कई झन ला कतको समझाओ, समझ आबे नहीं करे। हाँ, हे नहीं क्या? हमार गांव में एक झन डोकरा रेडिया सुने, रेडिया। हाँ, ये दाई जइसे मोबाइल धरे ना, उसने वो डोकरा रेडिया धरे। अउ रेडिया में गाना सुने डोकरा। अउ पहिली गाना मन एक नंबर बाजे, अब के गाना मन ला सुने के मन नहीं लागे। मोर संगी चलव गा, क्या बाजे यार पहिली गाना मन। मोर संग चलव जी, अउ गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संगी चलव गा, मोर संग चलव जी। गाना बाजत रहय, रेडिया रखे रहय डोकरा ह, खरही में, पहिली खरही में रखन रेडिया, लइका रहन त बेलन खेदत रहन, अब कहाँ बेलन दौरी नंदा गे। हे नहीं गे? बेलन खेदत खेदत डोकरा रेडिया सुनत हे, कविता वासनिक गाना चलत हे, मोरे करम हावय दगाबाज रे। हाँ, गीत गाना चले रहय, रेडिया फाट ले बंद हो गे। रेडिया बंद होइस तहन डोकरा रेडिया ल जाके अब्बड़ जोर से हलइस, रेडिया बाजबे नहीं करे। डोकरा कथे, "रहत कइसे नहीं बाजे?" रेडिया ल धरिस कथे, अउ डोकरा नहीं माकड़ी ढाबा कर चल दिस, ओ समय का रेडिया बनइया नहीं रहा। माकड़ी ढाबा म गिस, देख तो बाबू, तीर में उही कर रेडिया बनिया रहा, देख तो रेडिया कइसे बिगड़। रेडिया खोल के देखथे दाई हो, त भीतरी में एक ठन मुसवा मर गे रहा। हाँ, त रेडिया बनइया कथे, "बाबा, भीतरी में गाना गात रहिते, मर गे गा," किहिस ओला डोकरा। डोकरा बाबा ल कथे, "भीतरी में गाना गात रहिते, मर गे।" डोकरा कथे, "मुसवा एक नंबर गाना गाए रे सिरतोन में, इच्छा कविता वासनिक बन जाए, इच्छा दिलीप लहरिया बन जाए, इच्छा लक्ष्मण मस्तुरिया बन जाए।" अब्बड़ समझाइस कथे, बगल में बइठे रहे ते, "बाबा, ये रेडिया मुसवा गाना नइ गाए गा, आकाशवाणी रायपुर ले बाजे।" त डोकरा कहाँ समझही, कभू देखे नइ रायपुर ला, बोलो सियावर रामचंद्र की। डोकरा कथे, "मुसवा अच्छा गाना गाए रेडिया मोर ए, ते थोड़े जानबे, मोर रेडिया मैं जानहूँ, ते जानबे रे किटुआ।" हाँ। अतका समझाइस गा, डोकरा बाबा ल मानबे नइ करिस, अंतिम में वो रेडिया बनइया नी जोर से रेडिया ल पटक दिस, कथे, "ले मुसवा गाना गाए, ते मर गे रेडिया, तेकर ले मुसवा मर गे, रेडिया घलो मर गे," किहिस, बोलो सियावर चंद्र की जय। कहने के तात्पर्य, आदमी ल समझात भले समझाबे, नइ समझे तेल कतेक समझाबे जी, हैं? आजकल आदमी कहाँ समझे बर तैयार हे? वो पेलिहई करके अपने पेल देथे। भगवान माता सती ले बहुत समझाइस, सप्त ऋषि मन बड़ बतइस कि मत कर वो बिहाव, न ओकर घर में खपरा हे, न ओकर घर में बर्तन भांड़ा हे पार्वती, कहीच नइ हे ओकर घर में। तभो ले माता पार्वती कथे, "मैं प्रण ठान देंव, भले मर जहूँ त मर जहूँ, लेकिन बिहाव करहूँ शंकरे भगवान संग," किहिस। माता पार्वती के तपस्या ल देख के भगवान शंकर ल सुनिस महाराज। माता पार्वती घलो तैयार हे बिहाव करे बर, राजा हिमांचल घलो तैयार हे अपन बेटी के बिहाव करे बर। महाराज तेकर सेती तैयार हो जा सब देवता मन। रामचरित मानस में लिखे हे, लगे सवारन सकल सुरे। सब देवता मन अपन अपन विमान ला सजावत हे। विमान मन म वाहन, वाहन मतलब अपन अपन बइठे के सवारी, बइठे के गाड़ी, जइसे हमन बइठन बोलेरो में, फटफटी में, उसने वो समय वाहन रहिस। बइला गाड़ी, पहिली बइला गाड़ी सजाए। हाँ, हमर डहर राजिम मेला होय नहीं त घाघरा बांधे बड़े बड़े राजिम मेला में। अब कहाँ घाघरा बांधही बइला, हैं? पहिली वाहन मन ला सजाए के होकर जाए बर रहे। सब देवता मन अपन अपन वाहन ला सजावत हे। हाँ, यमराज अपन भैंसा रगड़ रगड़ के धोवत हे। भैंसा कथे एकदम करिया तेला मत धोना का, वाह, वो अगना बिहाव जाए बर। भैंसा ला रगड़ रगड़ के धोवत हे यमराज ह। यमराज ला भैंसा पूछिस, "कस मालिक, एको दिन तू अतका नी धोस, आज काबर धोवत हस?" यमराज कथे, "शंकर भगवान के बरात जाए बर हे, इसने बइहा बरोबर दिखबे, कोन लाड़ू दिही तोला?" किहिस भैंसा। एक नंबर सज्जा, ऐरावत हाथी ल इंद्र सजात हे भयंकर जोर से, ऐरावत हाथी ला धोवत हे, हाथ धोवत हे। रामचरित मानस में लिखे, लगे सवारन सकल सुर, सुर मतलब देवता। बोलो शंकर भगवान की जय। सब देवता मन अपन अपन विमान ला सजात हे। याद रखबे, शास्त्र में लिखे गे, देवता मन के शरण में जाबे नहीं, तेला मोक्ष मिलने वाला नहीं है। हाँ, रावण बड़े बड़े देवता मन के शरण में गिस, भगवान शंकर असन के शरण में गिस रावण। तब रावण बाँचिस का? नी बाँचिस। भगवान शंकर ला 10 घाव मुड़ी काट के चढ़ा रिहिस, नी बाँचिस रावण। इंद्र कुबेर जतका बड़े बड़े देवता हे, उनकर घर में पानी भरे, तभो नी बाँचिस रावण ह। काबर? काबर केवल रावण एक के शरण में नहीं गया, भगवान नारायण के शरण में नहीं गया रावण। अउ नारायण से जेन दुश्मनी करथे ना दाई हो, हाँ, ओला शंकर भगवान ही तभो नी बचा सके बोले। हाँ, रामे से बड़ विद्रोह करिस रावण ह, सबसे दुश्मनी नी करिस हो, सब ला प्रेम करिस, सबके पूजा पाठ करिस, भगवान के पूजा बस नी करिस। अउ ते संसार के जतका भी देवी देवता के पूजा कर ले, अगर भगवान नारायण के पूजा नी करबे तो सब पूजा असफल है। बोलो सियावर रामचंद्र की। सब देवता मन सजात हे कि जी अपन अपन विमान। सुर वाहन विविध विमान। सब देवता मन जैसे गरुड़ जी महाराज भगवान नारायण सजात हे, सब देवता मन अपन अपन विमान ला सजात हे, भगवान शंकर के बारात जाना हे। होई सगुन मंगल सुभ करही अप्सरा गान। सुंदर सुंदर चारों तरफ सगुन होथे, मंगल होथे, वो अच्छा होथे। जब सगुन होथे, अच्छा काम होथे, तब सगुन होथे दाई। हाँ, संसार में सगुन कब होही? समझ जा, तोर घर में अच्छा काम होगे, सगुन होथे। कोई हंडा भर पानी धर के रेंगत हे, ओते देख रे, त समझ जा, तोर जीवन में सगुन होने वाला है। हाँ, तनहू कर जाए बर निकलत हस, गऊ माता बढ़िया बछड़ा पानी दूध पियात हे, त समझ जा, तोर जीवन में अच्छा मंगल होने वाला है। कोई नवा नवेली दुल्हन कोई अच्छा 16 श्रृंगार करके निकले, ते देख डरे 16, त समझ जा, तोर जीवन में मंगल होने वाला है। हाँ। एकर सेती किहिस भगवान शंकर के जब बिहाव के समय होइस, कहि दिया, सुभद करई अप्सरा गान, अप्सरा मन नृत्य करत हे, गीत गावत हे। काबर? एकर सेती काबर? दुख के बादर हटने वाला है अउ सुख के दिन आने वाला है। भगवान शंकर के बिहाव होही, तब ताड़कासुर के अत्याचार समाप्त होही। एकर सेती देवता मन भारी श्रृंगार करत हे कि जी। हाँ, देवता की स्त्री मन फेयर लवली, लिपस्टिक लगात हे सब झन, कई झन बैग धर धर के रेंगत हे। हाँ, देखबे दाई मन ला, तुंहर काम नहीं कहा। हाँ, तुमन ला नहीं कहा, तुमन ला काबर? कई झन ला देखते ओकर बैग में भले 10 रुपया मत रहे, फेर बैग रोज रही। बोलो शंकर भगवान की। राजिम मेला में जात रहा हो, तो एक झन दाई बैग धर रहा है, लाल के लिपस्टिक यहाँ मोट। हाँ, वो रेंगत रहा है, लासपीस, लासपीस, हमन केहेन एकरे पीछू में चलो रे केहेन, काबर जी पब्लिक ला ढकेला, तुही भागी था। आधा बीच में गेन नहीं, तहन ओकर लइका ओकर बैग गिरल धरी, अउ बैग गिरल धरी, लइका जा धर ले रे, तीन छोड़ दी था। हाँ, मैं के अगर बैग छूट जाई, लइका छूट जाई, छूट जाई, बैग नहीं छूटे दादा, बोलो सियावर। सब स्त्री मन भारी श्रृंगार करत हे। देख, तुमन ला कहा तीन मत कहो बहिनी। कथा मिले तेल कभी कभी बोलना पड़थे, बोलो सियावर रामचंद्र। है नी? काबर सब देवता मन की स्त्री मन श्रृंगार करत हे, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनत हे, बारात जाना हे। अपन अपन पति देवता ल कहा जी, महूँ लेग जबे बरतिया, महूँ शंकर भगवान के बारात जाहूँ। सुभद करई अप्सरा गान, अप्सरा मन नृत्य करत हे, दुमदुमी नगाड़ा बाजत हे। लेकिन कैलाश पर्वत कहाँ बाजत हे? बाजा बाजत कहाँ हे? बाजा कैलाश पर्वत में नहीं बाजत हे दाई। बाजा कहाँ बाजत हे? बाजा स्वर्ग में बाजत हे। गीत बोलो सियावर रामचंद्र की। वो घर बिहाव होत हे, तुंहर घर बाजा नहीं बाजे, पड़ोसी घर बाजा बाजी त अच्छा लागी, है? शंकर भगवान के बिहाव होत हे, लेकिन शंकर भगवान के कैलाश पर्वत में बाजा नहीं बाजत हे। बाजा कहाँ बाजत हे? बाजा इंद्र के स्वर्ग में बाजत हे। हाँ, बाजा तो सब देवता मन के अपन अपन लोक में बाजत हे, लेकिन शंकर भगवान के बर कैलाश पर्वत में एक ठन पोंगा घलो नहीं बाजत, रेडियो तो कुछ नहीं बाजत, एकदम सुन्ना पड़े। सब देवता मन अपन अपन बाजा ल बजात हे, सब देवता मन नाग किन्नर मन नृत्य करत हे, लेकिन शंकर भगवान के गण मन एकदम उदास बइठे हे। शंकर भगवान के गण मन कथे, "भोले बाबा, तोरे बिहाव होत हे, हमरे कैलाश पर्वत में एक ठन तोरन छवइया नइ हे बाबा। मंगरोहन लनइया नइ हे, कोन ढेड़ही रही, कोई समझ में नइ आत। बिहाव तोरे होत हे, मन सजत हे, वहाँ देख से फुल पैंट पहिना, जींस पहिना हे। वहाँ मन ला देखबे त एक ठन दर्जी घलो कपड़ा के नापा ले बर नइ आहे कि सब देवता मन।" शंकर भगवान के गण मन, "अइसने नइ बने भोले बाबा, शिव ही शंभु करही सिंगारा।" तब तो भगवान शंकर के गण मन नंदी भृंगी मन कहे, "भोले बाबा, अइसन में नइ बने, काबर बरात जाए बर हे, अउ ते दूल्हा बनबे, तोला सजाए लागही भोले बाबा। तेकर सेती तहूँ सज द तैयार हो जा, जटा मुकुट यही मौर सवारा।" बैसाख शुक्ल पक्ष में भगवान भोले बाबा के बिहाव होइस कि दाई हो, पंचमी तिथि के दिन। का दिन? पंचमी तिथि, बैसाख शुक्ल पंचमी तिथि। अउ बैसाख में अब तो आदमी कन्हो तिथि में बिहाव कर लेथे आदमी। अउ पहिली तुलसी बिहाव होय बिना लड़की खोजे बर नइ जाय। वो तो 12 महीना लड़की खोजे चला। का तुंहर ते रामायण में जाथस गजानंद, एक आध झन मिल जाही। ये दादा, मैं लड़की खोजे थोड़े जाथों, रामायण पढ़े जाथों दादा। तोर आरो में एको झन आबे। काबर शास्त्र में जेन बात लिखे हे, ओमे अगर आदमी चले तो आदमी के जीवन अच्छा रही। ते कन्हो महीना में बिहाव कर लेबे, जेठ तक में बिहाव करत हे। पहिली जेठ ला बड़े भाई माने, अब कहाँ जेठ ला बड़े भाई मानी? बोलो सियावर रामचंद्र की। है नी? कहने के मतलब भगवान शंकर के बिहाव कब होइस? बैसाख महीना अउ पंचमी तिथि के दिन भगवान शंकर के बिहाव के रचना रचे हे। सब देवता मन बड़ सुंदर चारों डहर भगवान शंकर के बिहाव श्रृंगार करथे। कइसे श्रृंगार करथे? आए भजन के बाद बोलो सियावर रामचंद्र की जय। पिंजरा के मैना तैं हा जप ले राम राम, तैं हा जप ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। पिंजरा के मैना तैं हा जप ले राम राम। पिंजरा के मैना तैं हा जप ले राम राम, जप ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। तैं हा जप ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। काले के आए तैं काले के जाबे जी। काले के आए तैं काले के जाबे जी, तैं काले के जाबे जी। काले के आए तैं काले के जाबे, तैं काले के जाबे जी। काले के आए तैं काले के जाबे। पानी रे आए जी पवन संग मा। पानी रे आए जी पवन संग मा, ये पवन संग मा जी, मन ला मिला ले तैं रामे के संग मा। ये पवन संग मा जी, मन ला मिला ले तैं रामे के संग मा। जिंदगी के भैया रे भरोसा नइये जी। जिंदगी के भैया रे भरोसा नइये जी, ये भरोसा नइये जी। राम राम गा ले गा भरोसा नइये, ये भरोसा नइये जी। राम राम गा ले गा भरोसा नइये, ये भरोसा नइये जी। राम राम गा ले गा भरोसा नइये, ये भरोसा नइये जी। राम राम गा ले गा भरोसा नइये। बोलो शंकर भगवान की जय। शिव ही शंभु करही सिंगारा। भगवान शंकर के तीर में गीत सब देवता, सब जतेक भी भगवान शंकर के गण हे तेन मन ह। भगवान शंकर ला पूछे भोले बाबा, ते तैयार नहीं होत हस? भगवान शंकर कहे, मोला कोई से मतलब नहीं, इसने चल दूं बारात के। काबर भोले बाबा के जीवन में कोई कामना नहीं है भाई, न भोले बाबा कोई प्रकार के ओकर जीवन में मोह है। अरे मोला कोई चीज के लालसा नहीं की शंकर भगवान। मैं अच्छा दिखों तभो, बेकार दिखों तभो, अइसने कहूँ त अइसने चल देथों यार कि भगवान शंकर हे। भगवान शंकर ला कहे नहीं भोले बाबा। दूसरा के नगर में बारात जाना हे तो श्रृंगार करना पड़ही। जटा मकुट यही मोर सवारा। जटा के मकुट भगवान शंकर ला बनाइन किहिन जी। अउ कबंध नाम के ओकर सांप ला लानिस कथे, भगवान शंकर के एक कान में पहिनिस कथे। कबंध नाम के सर्प लानिस कथे, अउ भगवान शंकर के एक कान में कबंध ला। बोलो सियावर रामचंद्र की। पद्म नाम के सर्प लानिस कथे। हाँ, वो पद्म नाम के सर्प लानिस अउ भगवान शंकर के बायां कान में पहिनिस कथे। अउ अलग-अलग सांप ला अलग-अलग कान में, काबर सब सांप मन कथे भोले बाबा, हम ला तोर श्रृंगार बना लेते महाराज। भगवान शंकर बर कबंध नाम के सर्प लाइस कथे, ओकर कान में भगवान शंकर के पहिनिस कथे भैया। जटा मकुट यही मोर सवारा, कुंडल कंकन पहिरे प्याला, तन विभूति पट के हरि चाला। सांप के कंगन पहिनिस कथे भगवान शंकर, सांपेच के कंगन, सांप के भगवान शंकर बर खिनवा हे, सांपेच के कंगन हे भगवान शंकर। अउ गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस, बृजबान नाम के सर्प ला भगवान शंकर के ओकर हाथ में पहिनिस कथे। मन में बोलो सियावर रामचंद्र की। बासुकी नांग ला लानिस कथे, बासुकी नांग कथे, भैया मैं काय करहूँ, मोला धर के लेगा तो। बासुकी नांग ला कथे, शंकर भगवान के ते जनेऊ बनबे किहिस भगवान शंकर के। हाँ, बासुकी नांग ला लान के भगवान शंकर के जनेऊ बनइस कथे दाई। हाँ, सर्प ला भगवान शंकर ले पूछिस, भोले बाबा, तोला सर्प के श्रृंगार करिस ते हे, त सर्प के श्रृंगार काबर करे? भगवान शंकर किहिस, भाई, आदमी ला चाहे बिहाव करे बर जाए, त नवा जिंदगी के शुरुआत करे, इंसान ला कभी अपन काल ला भूलना नहीं चाहिए। सर्प मतलब काल। भगवान शंकर के शरीर में काल लेकर आदमी ला अपन काल ला मत भूलते। आदमी काल ला भुला गे हमन। कतका बेर मरबे तेकर ठिकाना हे? हाँ, सब जगह लिखाय रथे, यहाँ पर फूल तोड़ना मना है। मंच में आहन, त ओकर लिखाय, चप्पल रखना मना है। हाँ, काली परम दिन केशकाल घाटी में गेन, त उहाँ लिखा रहे, ओवरटेक करना मना है। बगीचा में जाबे, बगीचा में लिखा रथे, यहाँ पर फूल तोड़ना मना है। यहाँ तक हॉस्पिटल में जाबे त लिखा रथे, बेड में डबल आदमी बैठना मना है, लेकिन बेड में नहीं लिखा रहे, यहाँ मरना मना है। इंसान कतका बेर मरही, तेकर कोई ठिकाना नहीं है। तेकर सेती भगवान शंकर कहे, जीवन में जब भी आप कोई भी काम करने के लिए जाओ, तो कभी काल को नहीं भूलना चाहिए इंसान को। भगवान शंकर के गला में सर्प पहिने हे, भगवान शंकर के कान में सर्प हे। कंगन कुंकन पहिरे प्याला, तन विभूति पट के हरि छाला। भगवान शंकर ला बघवा के ओकर खंडी भगवान शंकर ला पहिनिस कथे। काबर? खंडी एकर सेती पहिनिस, भगवान शंकर ला पूछिस, भोले बाबा, ते बघवा खंडी पहिनथस भोले बाबा, एकर से का हे? भगवान शंकर बताना चाहथे कि दुनिया में कतको गरजबे, कतको दंदोरबे, कतको धन कमा लेबे, दुनिया में एक दिन समाप्त होना ही पड़ेगा। बघवा कतका गरजथे जंगल में। भगवान शंकर बताना चाहथे कि दुनिया में आप कितनो भी गरज लो, दुनिया में आप कितनो भी धन कमा लो, एक दिन इस धन को आपको छोड़कर जाना ही पड़ेगा। बड़े-बड़े गरजने वाले दुनिया को छोड़कर चले गए। कई झन ला देख ले, बहुत गरजथे, मेरा परिवार, कई झन इतना धन कमाथे गा। हमर एक झन आदमी मोर संगवारी, इतना लालची, इतना लोभी रहे बा, आईसीयू में भर्ती रहिस नहीं, आईसीयू में भर्ती रहिस तभो नहीं फटफटी में बैठ के इस रईपुर ले। मैं कहूँ मर जाबे रे भैया, अतका धन के लोभ हे, 2500 रुपया लग जही, ज्यादा से ज्यादा राजिम आए बर रईपुर ले तोला 3000 ले लियो। मैं का हे, मर जाबे त 3000 पहुंच जाही। हॉस्पिटल में फटफटी में चढ़ के आगे गा, अउ फटफटी में जब चढ़ के इसमें ठीक 3 दिन के बाद मरिस हो, बोलो सियावर रामचंद्र की। आईसीयू में भर्ती ते फटफटी में चढ़ के आबे, मरबे नहीं, बांचबे। कहने का तात्पर्य, धन के पीछे मत भागो, धन और कहीं भी रहने वाला नहीं है। अउ जेन खेत में आज ते हल चलाहस, वो खेत में कोई दूसरा हल चलाही। अउ जेन पैसा अभी तोर थैली में, ते पैसा काली दूसरा कर रहिस, अउ परन दिन अउ दूसरा कर चल दिही। इसलिए दुनिया में कभी धन का अभिमान मत करना। काबर बड़े-बड़े समय, बड़े-बड़े पैसा वाला धन कतका बेर छोड़थे, पता नहीं चले आवे। लेकिन धर्म काकर करत हे? भोले बाबा ल पूछे गिस, भोले बाबा, दुनिया में अभिमान नहीं करना चाहिए, त का करना चाहिए आदमी ला? भगवान भोले बाबा कथा सुनाइस, कथे, देख भाई, जीवन में अभिमान नहीं करना चाहिए। एक राजा रहिस सत्यदेव, सत्यदेव के घर ले ना 16 साल के कन्या 12 बजे रात के निकलिस। 16 साल के कन्या ल पूछिस राजा सत्यदेव, ते कोन अस? 16 साल के कन्या जवाब देथे, राजा महाराज, मोर नाम तो लक्ष्मी हे महाराज, लक्ष्मी। अरे बाबा लक्ष्मी, ते जाथस छोड़ के मोला, मत जा न वो। लक्ष्मी कथे, नी रहंव तोर घर में। लक्ष्मी छोड़ के चले गे। दूसरइया म राजा सत्यदेव के घर ले फेर निकलिस पट्ठा नौजवान, ओला पूछिस, पहिली गिस लक्ष्मी, ते कोन अस जी? वो कथे, मोर नाम दान हे दान, तोर घर में लक्ष्मी नहीं हे, दान घलो छोड़ के जाथंव किहिस। दान भी छोड़ के चले गे। तीसरइया म राजा सत्यदेव के घर ले फेर निकलिस, जेकर नाम दया रहिस, ओला पूछिस, पहिली गिस लक्ष्मी, दूसरा दान, तीसरा ते कोन अस? वो कथे, मोर नाम दया हे। दया ल कथे, ले जाबे जा न, तीनों झन तो चल, दू झन चल दिस, तेला काबर रखहूं किहिस। चौथइया म राजा सत्यदेव के घर ले फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए। राजा सत्यदेव पूछिस, पहिली गिस ते लक्ष्मी हे, दूसरा गिस दान हे, तीसरा गिस दया हे, ते कोन अस महाराज? बहुत सुंदर दिखथस ते हा। राजा सत्यदेव कथे, सत्यदेव, मोर नाम तो धर्म हे किहिस। बोलो धर्म भगवान की जय। राजा सत्यदेव कथे, मोर नाम धर्म हे। राजा सत्यदेव कथे, महाराज, मोर जीवन से लक्ष्मी चले गे, कोई बात नहीं, मोर जीवन से दान चले गे, कोई बात नहीं, मोर जीवन से दया चले गे, कोई बात नहीं, लेकिन धर्म छोड़े बर तैयार मैं नहीं हंव महाराज। मैं तोला हाथ जोड़ के प्रार्थना करत हंव, मोला छोड़ के मत जा। अगर ते मोला छोड़ के जाबे त मैं मर जाहूं महाराज। धर्म के पांव पकड़ के अतका गिड़गिड़ाइस कथे, अउ धर्म के पांव पकड़ के जब गिड़गिड़ाइस कथे ना, त धर्म घर के भीतरी में चले गे भाई, फेर निकल गिस। अउ जब धर्म घर के भीतरी में गिस कथे ना, त ओकर घर में फेर लक्ष्मी दौड़त आगे, ओकर घर में फेर दान दौड़त आगे, फेर ओकर घर में दया दौड़त आगे। कहने के तात्पर्य भगवान शंकर बताना चाहथे, जीवन में आदमी ला अपन धर्म ला कभी नहीं छोड़ना चाहिए। अउ जेन आदमी अपन धर्म ला अपना लेथे, ओकर घर में लक्ष्मी आपे आप दौड़ के आ जाथे ओकर घर में। ओला सुख खोजे के जरूरत नहीं हे। ओकर घर में दान दौड़ के आ जाथे, ओकर घर में दया दौड़ के आ जाथे। भगवान शंकर बताना चाहथे कि जीवन में सब छूट जाए, लेकिन जीवन में धर्म बस न छूटे किहिस भगवान शंकर। एकर सेती भगवान शंकर, ए भैया, जीवन में कभी भी होय तो सात्विकता के साथ जिंदगी जीना चाहिए किहिस भगवान शंकर ह। भगवान शंकर के बहुत सुंदर देवता मन श्रृंगार करत हे, तेल हरदी चढ़ात हे। हाँ, श्रृंगार, तेल हरदी चढ़ाए के बाद श्रृंगार भी, शशि ललाट सुंदर सिर गंगा, नयन तीन उपथित भुजंगा। भगवान शंकर के शशि ललाट सुंदर सिर गंगा। गंगा काबर धारण करिस दाई हो भगवान शंकर ह? भगवान शंकर गंगा काबर धारण करिस? शंकर मतलब, गंगा मतलब का चीज हो? गंगा मतलब शांति। बोलो सियावर रामचंद्र की जय। गंगा मतलब शीतलता। हाँ, गंगा मतलब शीतलता। अउ आदमी सब ला छोड़ दे, लेकिन आदमी अपन शीतलता कभी मत छोड़े। अउ आदमी के जीवन में अगर शीतलता रहे, एक बात अउ बताओं आप ला, जीवन में शीतलता काला कहे जाथे? एक बार माता द्रौपदी अउ युधिष्ठिर एक जगह खाना खाए बर बइठे रहे, अउ युधिष्ठिर ह, द्रौपदी युधिष्ठिर ला कथे, युधिष्ठिर, तोर जइसे बेकार पुरुष मैं नहीं देखेंव मैं। तो युधिष्ठिर जी महाराज द्रौपदी ल पूछिस, काबर द्रौपदी, मोला दुनिया के मन धर्मराज कथे, अउ मोला ते बेकार कथस, समझ में नहीं आय मोला। द्रौपदी कथे, युधिष्ठिर, संसार में तोर से बेकार पुरुष दुनिया में नहीं हे। काबर नहीं हे? एकर सेती बड़े दरबार में मोर केस ला दुशासन पकड़िस, लेकिन ते एक बार नहीं बोले ते ह। बोले ते ह? नहीं बोले। अपन आप ला धर्मराज कथस ते ह, तो धर्मराज मोर नजर में नहीं आते किहिस द्रौपदी ह। काबर? अगर ते धर्मराज होते, तोर पत्नी केस ला पकड़िस, तब होते कुछ नहीं बोले। कइसे पति हस ते क्षत्रिय, तोला क्षत्रिय नहीं कहलाना चाहिए किहिस। युधिष्ठिर जी महाराज बहुत सुंदर जवाब दिन दाई हो। युधिष्ठिर जी महाराज माता द्रौपदी ल कहे, द्रौपदी, मोर बात ला कान लगा के सुन ले, अउ जेन आदमी ये बात ला अपन जीवन में रखथे, ओकर जीवन में कोई विपत्ति नहीं आय, याद रखबे। माता द्रौपदी ल युधिष्ठिर जी महाराज किहिस, द्रौपदी, जेन आदमी अपन क्रोध ला मार लेथे ना द्रौपदी, अपन दुश्मन ला घलो विपत्ति से बचा लेथे, अपने विपत्ति से बाँच जाथे। जेन आदमी अपन क्रोध ला मार लेथे, क्रोध ला मार लेना, भगवान शंकर एकर सेती शीतलता रखे हे भाई साहब, कि जीवन में आदमी अपन पहिली क्रोध ला मारा। अगर जेन आदमी क्रोध ला मार लेथे, क्रोध ला नहीं मारबे, तोर पड़ोसी संग झगड़ा होबे, ते दू डंडा मारही, ते दू डंडा मारबे, दोनों झन पेशी अदालत करो, दोनों झन के 2-2 लाख रुपया सिरागे, का मिलिस आदमी? कुछ मिलिस का? नहीं मिलिस। कहने के तात्पर्य, आदमी अगर अपन गुस्सा ल मार ले तो बड़े से बड़े तरक्की कर सकथे। एकर सेती भगवान शंकर बताना चाहते हैं कि जीवन में शीतलता होना चाहिए हमर, और जीवन में शीतलता नहीं है तो जीवन कुछ जीवन ही नहीं, याद रखना। एकर सेती भगवान शंकर शशि ललाट सुंदर गंगा नयन तीन उत्थित भुजंगा। भगवान शंकर के के ठन आँखी हे? के ठन आँखी हे भगवान शंकर के? एक गाँव रामायण में गे रहेंव तो मोला पूछिस, "गजानंद भाई, ऐसा कौन सा देवता है जिसका 15 आँख है?" महूँ नहीं जानत। कोन हरे? ऐसे कौन सा देवता जेकर 15 ठन आँखी रथे? कौन सा देवता है? बोलो शंकर भगवान की। भगवान शंकर के 15 ठन आँखी। के ठन? 15 ठन। कैसे कैसे? भगवान शंकर के पाँच ठन मुड़ी हे, पाँच दूनी 10 ठन आँखी इसने हो। भगवान शंकर के बीच में एक ठन आँखी, अभी कि नहीं? पाँच ठन मुड़ी फेर पाँच आँखी होगे नहीं। एकर सेती भगवान शंकर के के ठन आँखी हे? 15 ठन। बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर के 15 आँखी। भगवान राम के बिहाव होइस त शंकर भगवान कथे, "मोर अच्छा करे भगवान 15 ठन आँखी दे, तोर बिहाव में 15 ठन आँखी में देखत हँव।" इंद्र महाराजा कथे, "ते मोर ले अच्छा नहीं है ते कि?" कैसे जी? "अरे तोर तो 15 आँखी हे, लेकिन मोर 1000 आँखी से भगवान राम के बिहाव देखत हँव।"